ओम अश्वपूर्वां रथमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरतस्र अश्वपूर्वां रथमध्यामस्तिनाद हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरतस्रतां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोमावः अश्वपूर्वामृतमध्यामस्नाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां तां महावहजातवेदो लक्ष्मीमनापगामिनी इन्द्रस्यां हिरण्यं विन्द्ययङ्गां श्रुमृतानहम् अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णान्तां पक्वये श्रियं अष्टपूर्वामृतमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां चन्द्रां प्रभासां यशसात्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टां दारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीं शतां तां वृणे अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानदन्तमायान्तरायाश्च माह्या लक्ष्मीः अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा उपैतवान् देवतः कीर्तिश्रवणिना सह प्रादुर्भूतोऽस्मिराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां क्षिप्तिपाशामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाथयाम्याम् अभूतिमसमृद्धिं च सर्वाग्निर्निदमे गृहात् अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां गन्धद्वारां दुरादृष्टां नित्यपुष्टां करीक्षिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिह पक्वये श्रियं अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां मनसः काममाकोतिं वाचः सत्यमधीमहि पशूनां रूपमन्नस्य मिश्रेश्वरगतां दिवः अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां कर्दमेन प्रजा भूतामि सम्भव कर्तमाश्रियं वासिमे प्रेमात्रं पद्मालिनीं अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा आपस्रजं तस् ॐ कर्दमेन ॐ अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां आपस्रजं तस्निग्धानचिक्लितं मे गृहे निच देवीं मातरं श्रियं वाचिमे प्रिय अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मम वहात् अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां आर्द्रां यः करणीं यष्टिं पिङ्गलां पद्मौलिं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मम वहातां अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां महातां महावहजातवेदो लक्ष्मीमनापगामिनी इन्द्रस्यां हिरण्यं प्रभूतङ्गावो दास्योऽश्वान् विन्द्ययं प्रटानहम् अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी सेवि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रेर्मा देवी च शतां स्वाहा